मैं तू अकली जे निकली क्यूं के बारे? हाँ, बिल्कुल। तू मोटी कोनी है के। अरे, सही। एक बार जार बैठ के। अरे। जिते ही बे भाग कियो के मैं मोटो हूँ के। अरे। बे भाग रही, बे घुटकारे घुमाए, बी बोट री ठोकी दो चार एक। अरे सा। ठोकन कियो, तू मोटो कीकर है? तू भाग म्हारा मोटा रहता नी तो मन्ने बठे रात रा के बे लड़ा रे मांयने क्यूं पटकियो? अरे। अर बठे बे हुकाड़ा बाटिया क्यूं जीमिया के? हाँ, मैं राजो हूँ के। राजो हूँ के, बढ़िया तीतो साग बत्तीसो भोजन जीमतो के। हाँ। अर बे शनि भगवान आया अर कियो ए मोटा है। तो बे शनि भगवान रा वो राजो पग पकड़िया, तो शनि भगवान, अर मन्ने थे माफ करो, ए थाणो के मैं हज नी आ सकां के। हाँ। के एक बूढ़ा बिरामण हा। अरे तो। बामण। जी। बेने कांई के शनि भगवान लागोड़ा। खमा। शनि भगवान लागोड़ा तो बे कांई के चरी फेरे, आटो लावण जावे गांव रे मांयनू। जी। तो एक घरूं लावे तो बो इतो ही आटो, चार घरूं लावे तो बो इतो ही आटो। हाँ, चाहे कणुको लावे, चाहे मण लावे, पण रहणो कणुको और कणुको। कणुको और कणुको, बा हेर बकड़ी वाली बात है। अरे। चाहे चार गांव फिरो और चाहे एक गांव फिरो, चाहे एक घर फिरो। जी। वो कणुको तो इतो ही मिले। जी। तो वो घर ले जाए बिरामणी देवे, बिरामणी खाणो बणावे नी। जी। तो खाली बे मरा जोगो ज बणे। हाँ, बणनी दो रोटी जे। बणनी दो रोटी जे, बा बिरामणी तो भूखी रे भूखी। अरे सा। जण बा बिरामणी बोली महाराज ने। अरे सा। के भाई थे ओ चून तो लावो मांगन, हाँ। पण अपणे घर में खाणो के एक थाणो जोगो ज बणे के। अरे सा। बिरामण कियो के तू भाई कोई उपाय बता के। हाँ। कांई करां के? बा बिरामणी कांई होशियार ही। हाँ, होशियार ज्ञानी है। ज्ञानी, जण बा बिरामणी कियो। जी। के अपणे एक नगर मांयने के राजो है विक्रमल नाम आदित्य के। अरे सा। तो बी राजो दानी राजो है के। हाँ, दान घणो ही देवे के। दान घणो ही देवे। जी। जको थे जाजियो के बण कने के। जी, जको बे जरूर अपन दोनों जको देई के। दान देई जको अपन दोनों ने के जुगाड़ रे जाए के रोटी बाटी आलो। अरे। कियो ठीक है, वा दूजोड़ो दिन बे बिरामण है जको कांई के बी राजा री नगरी में गया। जी। राजा री नगरी में राजा कने गया तो कांई राजा रे जिते दान हान हो जको लाटीज गो। हाँ, बे सुबह सुबह हेंगां ने दे देवे। दे देवे दान, और बिरामण गया जिते मोड़ो रगो। जी। तो बठे जायर कियो भाई अठे कोई दानी है जको राजो है नी के भाई। हाँ, बताओ कि मैं ही मांगण आयो। मैं ही भाई आयो हूँ के बिरामण हूँ फलाणा फलाणा गाँव रो। अरे सा। तो वे हाली बालदी आ जो कियो भाई हाँ राजा साहब तो है। जी। तो राजा ने जायर वे हाली बालदी कियो। जी। के भाई एक बिरामण आया है, जो, हाँ। बेने भी आप कोई दान देवो। जी। तो वे राजा साहब कियो भाई दान तो जिते हो जको दे दियो। अर कियो बुलाओ के। हाँ, भेजो दे वहाँ। भेजो के भाई बिरामण ने। खाली, खाली कोनी मेलां। खाली कोनी भेजां के। अरे सा। वा बिरामण ने बुलाया तो वे राजा साहब कांई के 100 रुपया दान करिया। अरे। 100 रुपया दान करिया तो बिरामण बहुत ही मन में खुश रिया। हाँ, जरूर है सा। के भाई बी जमाना में 100 रुपया ही घणा। अणूता। अणूता। जी। तो वो बिरामण 100 रुपया लियोड़ो और पाछो आपरे घर दिखने भी रिया। जी। तो मन में होचे के भाई के 10 रुपया बीने देवां अर 5 रुपया रो आटो लावां अर भाई आज अपणे बिरामणी रे आपां भर पेट खाणो जीमां के। हाँ, पइया जेब में पड़िया, अपन प्लान बनाई। प्लान तो है ही, होचे एक अने रुपयो रे जणे। अरे सा। अबे वो होचतो होचतो बिरामण हियाड़ा कने आयो और के भाई राजा साहब रो रूप कर शनि भगवान हेर हियाड़ा माथे ऊबा आडा फिरगा। तैयार ऊबा आगे। तैयार ऊबा। अरे सा। कियो बिरामण कांई है थारे कने? कियो 100 रुपया है दिया जको, कियो दे मने मारा पाछा। हाँ, कियो थे दिया जको ही है के। कियो थे दिया जको है जण कियो मने मारा 100 रुपया दिया जो पाछा दे के। क्यों? राजा रो रूप करियोड़ो जण भाई बिरामण ही देखियो के पहला तो दिया, हेर पाछा ले तो लो लो सा के। दे दिया बात। पकड़ा दिया बिरामण। अरे। हाँ, शनि भगवान ले लिया बे 100 रुपया। जी। वा, बिरामण घरे गयो। घरे जायर बिरामणी कियो के लाया? कियो लाया तो हा, हेर दिए ही हो राजा साहब, पण दिया जको के पाछा ले लिया के। हाँ, 100 रुपया दान दिया भाई, पाछा ले लिया। पाछा ले लिया के भाई, हियाड़ा मा दिया, राजो ही पाछा ले लिया। राजो हियाड़ा माथे आडो फिरगो पाछो के। अरे सा। मैं तो पाछा मांग्या जण पाछा दे दिया। अरे। तो बिरामणी इनी बहुत ही होशियार ही। ज्ञानी है सा। ज्ञानी। हाँ, के दियोड़ो दान पाछो नहीं ले सके के। कियो के बिरामण ने कियो के राजो दान दियो नी, जी। तो दियोड़ो दान के पाछो कदी कोनी लेवे के। अरे सा। थे के काले पाछा जाइजियो के। हाँ, जो ठा पड़ जाए। ठा पड़ जी जको बात रही जको के। अरे सा। दान देवे कोनी, दियोड़ो दान के पाछो लोग कदी कोनी लेवे के। कियो ठीक है, बिरामण दूजोड़े दिन पाछो गया। अरे सा। राजा कने। जी। विक्रमल अद्वितीय राजा कने। जी। गया जण राजो कियो के बिरामण ने कियो, तने काले तो 100 रुपया भेंट करिया हूँ। हाँ, जरूर के 8-10 दिन तो हंसता। हंसता भाई, दान देर भेज्या तने। हाँ, पाछा कीकर आया? पाछा कीकर आया? अरे। तो बिरामण कियो के थे ही दिया थे तो पाछा ले लिया के। जी। के वो? हाँ, थाने दिया न पाछा गोरी। पाछा दिया जण वो राजा साहब फट हमज गो। हाँ। कियो कीं न कीं तो बात तो हेरा फेरी है के। हाँ, नहीं तो बामण झूठ कोन बोले के। बामण के झूठ कोन बोले के। अरे सा। वाह, बण दिन वो राजा है जको विक्रमल अद्वितीय राजा है जको 200 रुपया दिया बामण ने। अरे, तो कहानी थे हुणता जाजियो, बहुत ही प्यारी कहानी है, शनि भगवान री कहानी है। मतलब शनि भगवान कीकर मतलब लागे जण कई कष्ट मिलिया करे और पाछो भलो शनि भगवान हीज करे। भलो घणो ही करे। हाँ, तो पूरी कहानी आपने समझ में आ जाए। बहुत मजेदार कहानी, ज्ञान री कहानी है। वाह, बिरामण ने 200 रुपया दिया। अरे। राजो। जी। कियो के ले तू आज है जको 200 रुपया लेन जा। जी। तू है जको आ बात केजे, थारे कन कोई मांगे नी। जी। जण केजे के भाई मैं दिया नी करां के, मैं दान देवे जको लिए ही करां के। हाँ, पाछो कोन देवां के। पाछो कोन देवां के, तू वो दान ले ले, ए देजे मती के, अरे। मैं थारे लारे हूँ के। अरे। अब वो बिरामण धक धक है, वो राजो लार लार निंग राखे के भाई ध्यान राख, ध्यान तो राख, बात कई है के बिरामण झूठ कोन बोले के। जी। वो अब आगे ही बेस करियोड़ा शनि भगवान हियाड़ा माथे राजा रो रूप करियोड़ो ऊबा। अरे। कियो भाई ला के पइया दे पाछा के, गिणियोड़ा है के वो गिणे रे 200 रुपया जो के आज यो कर ले ना, आज वो सामान लियावां ना, आज तो बिरामण। हाँ, काल आते हगे के आज तो 200 मिल गया। हाँ, तो बड़ो ही खुश हो, 200 मिलिया, बण दिन तो काले तो के होया। अरे। के बिरामण बे बणियोड़ा राजा साहब बणियोड़ा शनि भगवान ऊबा नी। बे कियो के भाई गिणिया, तू गिण लिया इतनी दूर के, ला दे दे मने मारा पाछा के। हाँ, पाछो आई को होंगे। हाँ। जड़े वो बिरामण कियो के भाई मैं तो दान के लिए ही करां के, दिया कोन करां के। हाँ, देऊं कोनी के। देऊं कोनी के। अरे सा। अने वो शनि भगवान राजा रो रूप खांचे, अने वो बिरामण पाछो खांचे, वा बे खांचा ताण लागोड़ी। अरे सा। जिते ही वो राजो है जको लार लार आयो। राजो लार लार आइन कियो बेने शनि भगवान ने। राजा साहब ओळख लिया भाई के शनि भगवान। शनि भगवान ही है ने, शनि लागोड़ो है के बिरामण रे। अरे सा। तो वे शनि भगवान ने कियो कि इन गरीब आदमी ने के शनि भगवान थे कई सतावो के। हाँ, के इने क्यों सतावो के? वो तो गरीब आदमी है के। अरे सा। थे कोई मारे हीरका रे लार रेवो नी। हाँ, तो हाँ, कन्नी खूणा में पड़िया रेवो एक पाड़े के, मारे की फर्क कोन पड़े के। अरे सा। जण वे शनि भगवान कियो बिने राजा ने। अरे सा। के भाई ओ तो खटायो तो हो गरीब आदमी। हाँ, थारो खटाई कोनी। थारू तो मैं खटूंला ही कोनी के। हाँ। कियो नहीं हो कई होच करियो के आजीजियो के। हाँ, कियो मैंने घमंड हो। घमंड हो राजा ने। अरे सा। कियो मारे कई फर्क पड़े, मारे कने नगरियां अन आगो दिया पाछा। हाँ, मैं तो गांव रो राजो हूँ के। सही है। एक पाड़ कन्नी साइड में थे तो बैठा रेवो के। अरे सा। कियो ठीक है, वा बिण दिन हुई शनि भगवान बिरामण रो तो लारो छोड़ दियो। बिरामण तो भाई माला माल रगो। अरे सा। हे बिने तो भाई कियो के वा ठीक है, आज थारे तो नौ नंदियारा बासा है के। और बी दिन रे बाद रे महीने ई कहानी रे एक बहुत ही बड़ो सारांश है कि ब्राह्मणा ने शनि भगवान मतलब दुख नी दिया करे, वो वचन हार हो। वचन दे दियो बी टेम रे। अरे सा। वा बे बिरामण रे तो नौ नंदियारा बासा, एर बे दूजोड़ दिन ने मैंने राजा साहब रे निवतियोड़ा, कियो आऊं के होच मती कर के, कियो आजीजियो के। अरे सा। अबे कई के एक अने गांव हो जो गांव रे मायने मेलो लागो। अरे। मेलो लागो तो मेला रे मायने कई के राजो गयो घोड़ा खरीदने। अरे सा। राजो घोड़ा खरीदने गयो, हाथे हा आपरा सैनिक। जी। हाली बालदी। जी। वाह। शनि भगवान कई के घोड़ा रो रूप करियो। ओहो। के काळो घोड़ा रो। काळो घोड़ो बणिया। अरे सा। अन माखी तिले माथू जेड़ा घोड़ो देख्यो रे ते भगवान निजर ही नी टिके के माथे। भगवान खुद आ। भगवान खुद अवतारिया। अरे सा। के वा घोड़ा रे कने फिरता फिरता राजा साहब घोड़ो खरीदने वास्ते न के बे हाली बालदी जो कियो कई घोड़ा खरीदो राजा साहब, घोड़ो खरीदो तो ओ घोड़ो खरीदो के थे। अरे। के ओ घोड़ो खरीदां के हाँ। हाँ, कि पूरा मेला में अनोखो है। अनोखो घोड़ो ओई है के माने निजर धके ओई आयो के। अरे सा। थाने राजा रे लायक रो तो एड़ो घोड़ो ही रहणो के। अरे। और कन्ने कई के बिरामण बूढ़ो बणियोड़ो डोकरो बैठो। अरे सा। तो बे धणी घोड़ा रो बणियोड़ो। अरे। बिने जायर पूछ्यो भाई, केवो थाने घोड़ा रो मोल तोल। हाँ, मोल करो के? मोल करो भाई, मैं राजो हूँ, मैं घोड़ो खरीदणी चाहूँ के। अरे। के वो कने बूढ़ो आदमी बैठो नी, जोको कियो भाई, मारे घोड़ा रो मोल कियो मैं कोन बताऊं के। हाँ, घोड़ो खुद ही बताया करे के। अरे। के घोड़ो खुद ही बताए कि हाँ, के कीकर, कि ओ ईरे पगूं खाडो खोदी नी। जी। जो बी खाडा ने थे रिपियों अन धन ऊं भर दीजियो, अर ई घोड़ा ने थे ले जीजियो के ओ मोल है ईरो के। अरे सा। कियो ठीक है। वा घोड़ो साहब ठोक्यो दबड़को पग रो। अरे। करियो खाडो। जी। अब वो राजो लाय लाय धन घालण ढूको, मांयने वो खाडो भरीजियो कोई नी। हाँ, है जो पूरो ही उड़ दियो। पूरो धन ही उड़ दियो, पण खाडो कोनी भरीजियो। अरे सा। अब कियो बे घोड़ो खरीद लियो। हाँ, कियो भाई कई कोनी भरीजियो कोनी, पण तू ले जा। घोड़ा तू ले जा, घोड़ा रो तू धणी बणगो, राजो ने कियो। अरे सा। वा कियो के राजा ने बे कने ऊभा सैनिक जो कियो के घोड़ा माथे चढ़ो राजा साहब। कियो थे ही चढ़ो नी। कियो मैं केन चढ़ां, थे तो राजा हो। थे लियो के। थे लियो और ई घोड़ा माथे थे ही ओपो के। अरे सा। जो थाने ही सोवे घोड़ो और थे ही चढ़ो ईरे माथे। ओहो। वा राजा साहब घोड़ा माथे चढ़िया। हाँ। दी एडी के घोड़ो आकाश रे मायने। उड़गो। उड़गो। राजा साहब ले। हाँ, राजा साहब तो कठीने ही भाई के बादळां में ध्यान ही कोनी, कठीने आया और कठीने गया। आगे बाकी रहेगा। आगे बाकी रहेगा। अरे। वाह, धरमेलां धरखोसा ले जाय राजा साहब ने हुनी हुनियाड़ में कोई एवड़ रो गोटो हो जो बी लड़ां रे मांयने ले जाय पटकिया सा। दे हो। लड़ां रे मांयने पटकिया, राजा साहब हाके बाके रियोड़ा आवे, वो एक एवड़ो बेवाल बैठो। अरे। बायदियो बाळियोड़ो। अरे। अर दो एक बाटिया बाजरी रा हेकतो बैठो बैठो ओट्योड़ा। अरे सा। के गयो और के कियो कुण है भाई तू? के भाई अब वो तो घणो ही राजो हो। कियो भाई आने कीरो बताऊं के मैं? हाँ। मैं तो कठी आकाश मूं ही टपकियो के। हाँ। अब कोई, हाँ, के याद ही कोनी। अर कियो काई नाम है? कियो नाम तो म्हारो भीखो है के। हाँ। तो एक बाटी तू जीम ले और एक बाटी मैं जीम लूं के। अरे सा। वाह, एक बो एवड़ रे वाले जो आप जीम ली, एक बी राजा साहब ने जिमाय दी। जी। राजा ने जिमाय कियो के भाई आगे काई के नी बे लड़ां री, ऊंटां रा, बे कामलिया बणियोड़ा ऊना रा। हियाळा री रात। हियाळा री रात। अरे। अब राजा साहब आ एक आथरियो खांसर माथे होईगा। अरे। सुबह दिन उगो और उठ्या। तो राजा साहब कियो भाई अठे कोई नगरी रे नेड़ी तो बताओ, तो मैं गांव में जाऊं के भाई कोई मजूरी री तलाशी तो करां। हाँ, कठी धंधे रे लाग। धंधो लागां, खाणो तो जीमां, पेट तो भूखा नी रेवां के। हाँ। वा राजा ने कियो के ओड़ ने पल्ला पहाड़ी साइड में जाओ, अगुणो पहाड़ है जको भाई के नगरी नेड़ी जे के। हाँ, गांव है। मोटो गांव है, सिटी टाइप रो के। अरे। वा बे राजा साहब गया, कियो के भाई कोई मुनीम राखो तो के भाई मैं आदमी हूँ, कोई मुनीम राखो तो के। हाँ, काम घणो ही करूँ। काम कोई दुकानड़ी माथे भाई रह जाऊं के। अरे। वां के जिते कोई है ठामो देखियो जण कियो के भाई म्हारे काई नाम है थारो? के भाई म्हारो नाम है भीखो के। अरे। कियो ठीक है भीखा, आप म्हारे ही रह जा तू दुकान माथे, म्हारे ही चाहिए के मुनीम। हाँ, म्हारे आदमी री जरूरत। म्हारे आदमी री जरूरत है के। तू हटो घटो के। तो हेठ कने बो राजा साहब रेगो। नौकरी। नौकरी। अरे। तो अबे आपरे हेठ रे मुंडा धंधो करे तो काई के नी पेट भर खाणो मिलण ढूको। हाँ, शनि भगवान कियो थोड़ा धापन खावे। शनि भगवान कियो के ने खाणो मिलण ढूको पेट भर ने। की की करनो पड़ी। की न की उपाय तो करनी ज पड़ी, पग तो पाछो पिछलावणो ही पड़ी के। अरे सा। रोटी धापन जीमण ढूको के। हाँ, शनि भगवान चैलेंज करिया पछे शनि हाँ, शनि भगवान काई के नी रोटी खावणी हराम कर देवे। अरे सा। पण दिन काई के यूं आंधी तूफान रो, बरसात रो, मतलब मौसम हो। अरे सा। जण हेठ कियो भाई के आज कोई होटला वोटला तो खुली है कोनी भाई, भीखा तू अपने घरे ही रोटी जीमीजे के। हाँ, कियो आज घरे ही हाल जा। घरे ही हाल जा, घरे ही रोटी जीम राजी जे के। अरे पाछो। सा। अब वो भीखो है जो राजो है जको काई के बी कमरा में बैठो रोटी जीमे। अरे। रोटी जीमे ज्यूं, रोटी जीमे ज्यूं बी हेठ री लड़की है नी, जका रो खूंटी रे मांयने हार टांक्योड़ो। अरे सा। अभी बी राजा री घणी निजर है, बिने खुद ने ठा है के भाई हाँ, दिखे भाई, दिखे। है जको मतलब हार घिटे। हार घिटे। पण राजा ने ठा है शनि भगवान आएगा। हाँ, के भाई लारे आगो आएगा म्हारे दुश्मी के। मौत है। वा बो रोटी जीमी राजो ज्यूं बा खूंटी है जो हार ने जीम गई। अरे सा। पूरी घिट गई। अरे। हाँ, राजो रोटी जीम और निकल गो। के बा हेठ री लड़की है जको ने हार हो दियो, हार कोनी लादो। अरे सा। हार लादो कोनी जणे हेठ ने कियो आपरे पिताजी ने, कियो म्हारे के अठे खूंटी में हार टांक्योड़ो और पिताजी म्हारो हार कोनी लादो के। अरे सा। कियो बेटा होद अठे कठी रही के, कियो कोनी, मैं तो हगलो पूरो घर होद लियो के म्हारो हार कोनी लादो के। हाँ, मिलियो कोई नी। कोनी मिलियो। जण कियो भाई अपणे घरे कुण आयो है? हाँ। कोई आयो आदमी बारलो। हाँ, तो वो कोई लेगो रही। कोई लेगो रही के तो के। अरे। के कियो अपणे मुनीम रियोड़ो भीखो जको अठे रोटी जीम गयो और अपणे घर में कोई कोनी आयो के। हाँ, दूजो तीजो कोई कोनी आयो के। तीजो आदमी पग कोनी दियो घर में के। अरे सा। के भीखो लेगो रही जण बिने पूछ लेऊं, तने पाछो दे दे। दुकान में जेर वो थारा हार ने काई करी के। अरे सा। के हेठ है नी बाणिया बुद्धि है। ठंडो दिमाग हो। ठंडो दिमाग रिया करे, ये हटके देणी काई के गरम नी रिया करे। हाँ, मांयने कोनी पड़े। वा बो हेठ है जो जायर बी राजा ने पूछे, बे भाई भीखा, अभी किन्या रा हार ने तू काई करी? हाँ। तू कहतो तो थने चार हार रा पइया दे देऊं। हाँ, रिपिया चाहिए थारे, तू हार ने काई करी, हार पाछो दे दे के। अब वो राजो के मारे कने हेठ जी हार है ही कोनी, देऊं कठूं? हाँ, राजा ने ठा एक बार खूंटी गिटगी। खूंटी गिटगी, कियो मारे कने हार है ही कोनी, मैं लियो ही कोनी, तो मैं कठूं देऊं के। हाँ। वो बे टेम रा काई के बा, बी हेठ री बा लड़की है नी, जको कियो के मत करो, वो मारो हार नी देवे नी, तो इरा दोनों टांगड़ा और एक हाथ बाढ़र खाई में नेक्यो हो के। हाँ, गाँव बारला पाड़ नेक दो। गाँव रे बारला पाड़ के भाई खाई रे मांयने नेक्यो हो के। हाँ, हार लियो ही दूजो कोई। हार वो ही लियो के दूजो कोई लियो कोनी, दूजो कोई घर में आदमी कोनी आयो के। अरे सा। वा सा ऑर्डर ठोक्यो जको बा लड़की जण काई करियो के भई राजा रा दो टांगड़ा टू बाढ़ बूंटका कर दिया और एक हाथ बूंटको कर दियो और एक हाथ राख दियो जुई। वा बाढ़र बी खाई रे मांयने नेक दिया। बूंटो कर दिया। बूंटो कर दियो। वा नेक दियो तो सुबह आला काई के कोई कुम्हार कुम्हारी जो बठे माटी लीजण आया। माटी खोदण आया। माटी खोदने गदेड़ची लियोड़ा आया। अरे सा। तो आगे बीरे वो बूंटको रियोड़ो और वो राजो पड़ियो। अरे। कियो वो फूटरो कलम रो फूल रजू घणो ही हो। सुंदर सुशील तो घणो ही हो, राजा रो कंवर हो, राजो हो। तो बा कुम्हारी रे काई के औलाद कोनी। कुम्हार रे पेट में औलाद ही कोनी, जण बा कुम्हारी राजी रिवी, कियो भाई मारे तो भगवान मने बेटो दियो के भाई जड़। जिकाने औलाद नी है, जिकाने महसूस रहे सा, औलाद रो हुक्का ही रिया। हुक्का ही रिया करे, बा देख बेने खुश रिवी। अरे सा। वा घर लेगी। घर ले जार बा कुम्हारी काई कियो के भाई घूटका है जको हाथ अर पग बाढ्योड़ा नी, जको के मैं जको 8 आना रो के रिपिया 4 आना रो के तेली कनूं तेल लेन आऊं के। हाँ, चोपड़ूं। चोपड़ूं जको हाथ के बेगा तैयार रह जा, आगे काई मोटी दवाई आई ही। हाँ, देसी दवाई है। देसी दवाई। तो बा काई तेली कने गी, कियो के मने 4 आना रो के तेल दे दे के। अरे सा। तो वो तेली कियो भाई तेल 4 आना रा तेल ने काई करी? कियो मने एक बेटो भगवान दियो के। जी। जको बीरा हाथ अर पग काट्योड़ा है के। हाँ। जको बीरे मैं के तेल लगाऊं के। जी। जण वो तेली कियो के भाई तू बठे 4 आना बची थारा, अठी लिया के वो चीकणो चढ़ रह जी, मारे ही कहे काई की बळद ने बैठो रही नी, बळद ने डिचकारी दे बोकरी के। हाँ, तो बे बोकरी। बे बोकरी बळद के। अरे। अठी बैठो रही के चीकणो भला वो कितो चोपड़े तेल के। हाँ। बो ही तैयार है जाए के। अरे। वाह भाई, कुम्हारी आगे काई गरीबाई ज्यादा ही सी, बा ई 4 आना रो होचियो। हाँ। कियो ठीक है भाई, थाने अठी मेल दूं मारे बेटा ने के। हाँ। अब वो घाणा माथे बठे हूतो रे, तेल चोपड़े राजो और बैठो तैयार टंस रेगो। हाँ। अब वो ठंडी रात रा एक दिन काई आपरे पुराणी राग रे मांयने वो गाणो याद आयो। सुंदर गाणो गायो सा। सुंदर गाणो याद आयो तो वो ललकारी दी सा, वो सुंदर गाणो गायो। ओहो। वो गाणो गायो और के बा हेठ री बा लड़की पग न हाथ बढ़ाया नी। बा हुणियो बीरे। बा हुणियो बीरे काना वास पूगी। ओहो। तो बा सुबह उठी रे आपरा पिताजी ने हेठ जी ने कियो के अपणे गांव रे मांयने एक असींदो मिनख कुण है के बा गाणो गायो राते बो सुरीली आवाज में के। हाँ, मैं तो फिदा रहेगी। पनीजूं तो के मैं बीनेज पनीजूं के। शादी करूं, बीरूं ज करूं। बीरूं ज करूं, चाहे तो कुछ भी रह जे और वो केड़ो ही रहे, मारे तो आंख्यां रे धके लाय ऊबो करो के। अरे। अब वे हेठ का कोई हमजाया, कियो भाई काई ठा कुणी रे, इण कियो नहीं, नहीं, के थे जायर हमाल ले आओ। अरे सा। वा हमालता हमालता कोई गया जणा हमाचार लादा। हाँ, जण पूछी जण कियो वो तो फलाणो बूंटो हो के। फलाणो वो बूंटो हो के, वो राते गाणो गायो के। हाँ। जण बे पाछा जायर बीने कियो के थारो वो हार चोरियो नी। अरे। वो जको ही जो तू हाथ पग बाढ़ नेक्या जको ही वो चोट हो के। अरे सा। जको बीने काई पनीजी थू। हाँ। के बा राजा बी हेठ री लड़की कियो नहीं, रोन मत रो के, भले ही कुछ भी है। हाँ, कुण भी है। पण हाँ, मैं बीनेज पनीजूं। अरे। वो हमजाई राजा बी हेठ रे हमजाई हमजी कोनी। तो हेठ कियो चलो बाई रा। आगे बचपन। हाँ, कि बाई रा करम बाई कने है के। अरे, कियो कर दो फेरा। फेरा कर दो के। अरे। पर आ ई तो बड़ा यार, आ ई पनीजे, आपां काई करां, आई रो ई दोष है के। अरे सा। नीतर जे हाथ पग तो हापता रहता, इंसान तो हो, हौळ हापतो। अरे। वो पनाई दिया। पनाई ने काई करियो के भाई अब कियो जाए तो अब कठे जाए, वो तो पग ही कोनी रे, ना हाथ ही कोनी। कमाई नी सके। कमाई नी सके तो कने ही कोई कमरियो हालची दे दी। हाँ। एर बा, बीरी माँ है जको बीने कमाई कमाई बा हेठाणी बो हेठ लावे जो टकान महीनो आधो पड़दो कर करन बेने खाड़े। खाड़े। अब वे शनि भगवान है जको काई के बठूं ही खाणो बा हेठाणी बेने पेट भर जिमाऊं ढूकी। अरे सा। तो शनि भगवान ने सहन शक्ति री कोनी। हाँ, कि बड़ो तो पेट भर कि भले के मारे मन परबा रो कीकर खाणो जीमण ढूको के। हाँ। लुगाई पनीजगो। खाणो तो मैं ही देऊं। खाणो तो कियो देऊं, तो मारी मन री मर्जी हूं जीमी के। अरे सा। अब शनि भगवान बी हेठाणी ने ठोक्यो ऑर्डर। हाँ। कि तू खाणो तो इने जिमावे, पण थारी खैर कोनी के आज दूजोड़े दिन हेठ री के मौत रेवण आळी है के। अरे सा। अब हेठाणी डरगी। कियो भाई मैं तो कोनी आज थाने खाणो जीमूं और कोई काल जीमूं के। क्योंकि मारे हेठ री मौत रेजी तो मारे ही फाका पड़ी, थाने कठूं जीमां के। आज तो थे जीम लो, काल थाणो होयो देख लीजो। काल थाणो हिसाब देख लीजियो के। अरे सा। हेठाणी हाथ पाछा खांच लिया। अरे। भाई के शनि भगवान और अकल अन भाग तीनों ही के लड़ता लड़ता आवे के। अरे सा। आया अर के बो कांई के बो हाथ हो जकाणो बो राजो कांई के बो टूळ बणा लियो। अरे सा। बे लड़ता लड़ता आया अर के बा पहला आई अकल। हाँ, बा कियो मैं मोटी। मैं मोटी हूँ के। अरे सा। के अकल ने कियो आव उलपाड़े के। हाँ, थारो न्याव करूँ। थारो न्याव करूँ। बो राजो कांई करियो के बा अकल आई कने अर के बो घुमायर बी गूंठका री दो तीन एक ठोकी। हाँ। ठोकी ने कियो थू अकल थू मोटी है जण मारे मांयनूं क्यों निकलती के? हाँ, मैं क्यों जाए बामण रे पगां? बिरामण ने मैं क्यों पगां पड़ूं और क्यों के बो बिरामण कने अब मैं जाऊं और मामे तू अकल ही जे निकली क्यों के बारे? हाँ। तू मोटी कोनी है के। अरे सा। एक पाड़ जार बैठ के। अरे। जिते ही बे भाग कियो के मैं मोटो हूँ के। अरे। बे भाग रे बे गुटका रे घुमाए बी बोट रे ठोकी दो चार एक। अरे सा। ठोकन कियो तू मोटो कीकर है? तू भाग मारा मोटा रहता नी तो मने बठे रात रा के बे लड़ा रे मांयने क्यों पटकियो? अरे। अर बठे बे हुकाड़ा बाटिया क्यों जीमिया के? हाँ, मैं राजो हूँ के। राजो हूँ के, बढ़िया अतीतो साग बतीसो भोजन जीमतो के। हाँ, कि तू मोटो कोनी। तू मोटो कोनी के तू एक पाड़ जा। अरे। बिने एक पाड़ बिठाणियो। अरे। अर बे शनि भगवान आया अर कियो ए मोटा है। तो बे शनि भगवान रा वो राजो पग पकड़िया। अर वो शनि भगवान है जको कियो थे मोटा हो शनि भगवान, अर मने थे माफ करो, ए थाणो के मैं हज नी आ सकां के। हाँ, थाणी जगह गलती कर ली, थे ही मोटा हो के। अरे सा। तो बी टेम रा शनि भगवान तथास्तु करियो, तो वो राजा साहब रे बे हाथ पग हेंग। हाँ, सब कुछ वापस मिल गया। सब कंचन रजड़ो डील पाछो राजो बणाई दियो। अरे। जाणे के राजो कियो के मोटा शनि भगवान थे ही हो, अर एड़ो दुख है शनि भगवान थे कोई रे मने दियो जी तो कोई ने काया ने कष्ट मती देजियो के। और शनि भगवान म्हाणी आ जो भी कहानी सुणी और लारे तक पुगा तो बेणो भलो ही भलो करजियो, बेणो अन्न धन भंडार भरपूर भरिया राखजियो। और कोई भी भाई ने हाँ, अबे कष्ट मती देजियो, बी राजा ने दियो जी तो। और कोई रे भी भाई शनि भगवान को केवे नी सायो रे, तो शनि भगवान हाथ जोड़ो, दीपक करो, बस डोकरो भलो घणो ही करे डोकरो। हाथ रे घणा ही भला करे, कदी दुख नी दिया करे। तो कहानी आपने केड़ी लागी सा, कमेंट करन जरूर बताइजो सा। Thank you. Radhe राधे, जय शनि भगवान री सा। जय श्री कृष्णा।